बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नन्हे वीडियो ज़मीन क्लास 9 मैथ्स तपारा द पकन के बच्चे मुंगा टॉपिक डिटर्मिनेंट और डिस्कस को द डिटर्मिनेंट डेफिनेशन दा दे च स्केलर नंबर एसोसिएटेड विद एवरी स्क्वायर मैट्रिक्स इज कॉल्ड डिटर्मिनेंट यो स्क्वायर मैट्रिक्स ते खावा स्क्वायर मैट्रिक्स च कम दा दागे न बमुंगा यो स्केलर नंबर रो बास स्केलर नंबर मतलब दा रे यो कांस्टेंट नंबर बई हगा नंबर बमुंगा यो स्क्वायर मैट्रिक्स न रो बासु प यो फार्मूला बांधे न दागे त बिया मुंगा यो डिटर्मिनेंट द डिटर्मिनेंट पारा च कम सिंबल इस्तेमाली गिनो हगा दा दो लाइंस दी कम च यो बल दा से पैरेलल वी स्ट्रेट लाइंस दी दा मुंगा द डिटर्मिनेंट पारा इस्तेमालो बल दा च डिटर्मिनेंट च कम दा मुंग सिर्फ द स्क्वायर मैट्रिक्स मालूम होली शो द रेक्टेंगुलर मैट्रिक्स डिटर्मिनेंट मुंग नशो मालूम होली दा गई रीजन दा च स्क्वायर मैट्रिक्स के च कम दा डायगोनल जोड़ेगी और पर रेक्टेंगुलर मैट्रिक्स के च कम दा डायगोनल न जोड़ेगी न ज कम द रेक्टेंगुलर मैट्रिक्स डिटर्मिनेंट नशो मालूम होली बल्दा रे च डिटर्मिनेंट मुंग कम मालूम कुन दा बमुंग सर यो नंबर राजी यो स्केलर नंबर बई खगा मुंग सर पॉजिटिव की दिशि नेगेटिव की दिशि जीरो की दिशि हर से की दिशि खुदा बमुंग सर यो मैट्रिक्स नहीं च कम डिटर्मिनेंट मुंग मालूम को आगे तब मैट्रिक्स न वायु बल्कि आगे तब मुंग च कम दा यो स्केलर नंबर वायु संग बचे मुंग एडिशन के दो मैट्रिसेस प्लस करो न दा आगे प्लस न बमुंग सर यो मैट्रिक्स रातो दा शान सब्ट्रैक्शन के बमुंग सर यो मैट्रिक्स रातो द शान मल्टीप्लिकेशन के बमुंग सर यो मैट्रिक्स रातो हो पर डिटर्मिनेंट के च कम वैल्यू मंग मालूम कुना भाई स्केलर नंबर या गवा मैट्रिक्स नहीं बिया द डिटर्मिनेंट पारा च कम दनो दा नोटेशन इस्तेमाली की ता तमाम च दा दो लाइंस च कंपेरेबली पदे के बता सो हा मैट्रिक्स च कम रिप्रेजेंटेशन वाला लेटर या गवा पक्यूली के या दा च कम दनो मंगा डिटर्मिनेंट नोटेशन इस्तेमाल लिशु DET आप ए यानी डिटर्मिनेंट आप ए फॉर एग्जांपल मुंग द यो 2x2 मैट्रिक्स डिटर्मिनेंट मालूम हूँ दागे द पारा मुंग यो 2x2 मैट्रिक्स वास्तो चे A = A B C D दा पदे के दन एलिमेंट्स थी नो द डिटर्मिनेंट मालूम हो तरीका दादा चे पदे के बता सो क्रॉस प्रोडक्ट कवे यानी दे एलिमेंट्स त कम दा दे त मेन डायगोनल एलिमेंट्स हुई द मेन डायगोनल एलिमेंट्स थी या दे त कम दमुंगा प्रिंसिपल डायगोनल एलिमेंट्स हम वाई या प्राइमरी डायगोनल एलिमेंट्स वत हम वाई नो द मेन डायगोनल एलिमेंट्स कम दा दी ले बता सो मल्टीप्लिकेशन ओके यानी दा वयो बल सर मल्टीप्लाई के नो दा बशी AD बिया बा दा सब्ट्रैक्ट के दो सेकेंडरी डायगोनल कम दा BC दा कम दा मुंग सरा सेकेंडरी डायगोनल लेते तविलिशी सेकेंडरी डायगोनल यानी द प्राइमरी डायगोनल एलिमेंट्स च कम दा हगेले बता सो मल्टीप्लिकेशन वर्के दा द्वारा ब मल्टीप्लाई के और अब बिया माइनस के द सेकेंडरी डायगोनल एलिमेंट्स च कम दा हगेले बा च कल दागी मल्टीप्लिकेशन वके यानी AD माइनस BC क्रॉस मल्टीप्लिकेशन बकवे दा से बता सो पदे की क्रॉस मल्टीप्लिकेशन करे नो च दा कम एलिमेंट्स थे दा बद सर मल्टीप्लाई के और दा यो ब मल्टीप्लाई के दा वाला बति बिया माइनस के नो द डिटर्मिनेंट पारा जनरल फार्मूला मुंग सर दादा बिया कचर मुंगा द यो 1x1 मैट्रिक्स सो च दागे ऑर्डर 1/1 वी दागे मैट्रिक्स मुंग डिटर्मिनेंट मालूम ना आगे बस सिंपल च कम दा खगा नंबर पखपल बांधी से पति के च कम दा नोर एलिमेंट्स निश्ता नो सिंपल मुंग वाई च दा 3 च कम दा ते मैट्रिक्स डिटर्मिनेंट है या मुंग वाई सपोज दल के मुंग सरा यो मैट्रिक्स ए दे पागा के एलिमेंट्स थे 2 4 6 3 द एलिमेंट्स थी पाए कि न द डिटर्मिनेंट मालूम हो तरीका दारा चे दे द्वाड़ो लबा मल्टीप्लिकेशन वर्क के न दा बशी 2 × 3 ब्या माइनस पो के ब्या बदे द्वाड़ो ले मल्टीप्लिकेशन वर्क के न 6 × 4 न दा बशी 2 3 are 6 माइनस 6 4 are 24 न द दे डिटर्मिनेंट च कम दा मुंग सर -18 न द डिटर्मिनेंट मालूम हो तरीका द कशान और बस टॉपिक ते सिंगुलर एंड नॉन सिंगुलर मैट्रिक्स हो द डिटर्मिनेंट पर बेस बांधे बिया मुंगा मैट्रिक्स च कम दा फोर टाइप्स द डिवाइड कर ले यो सिंगुलर दे यो नॉन सिंगुलर मैट्रिक्स दे सिंगुलर मैट्रिक्स डिफिनीशन दा दे कचरिता सो यो मैट्रिक्स वी हागिले मुंग नंबर को ए दागे तासो डिटर्मिनेंट मालूम को आगा द 0 बराबर रागे नो दा से मैट्रिक्स सब बिया मुंग वाई च दा सिंगुलर मैट्रिक्स दे औ कचरिता का डिटर्मिनेंट 0 बराबर राना गे यानी द 0 ने अलावा नोर से इन से रा ले नो बिया मुंग वाई च दा नॉन सिंगुलर मैट्रिक्स दे औ सिंगुलर नॉन सिंगुलर
میټرکس چې کوم ده دا مونږ بیا انورس لپاره استعمالو. کله چې مونږ د یو میټرکس ملټیپلیکیټیو انورس معلومو نو دا به زمونږ هلته په کار راځي. که چېرې د یو میټرکس ډیټرمیننټ چې کوم ده هغه 0 وي نو هغه به سینګولر میټرکس وي او د هغې انورس بیا مونږ نشو معلومولی. او که چېرې د یو میټرکس ډیټرمیننټ د 0 برابر رانغی نو هغه به نان سینګولر میټرکس وي او د نان سینګولر میټرکس چې کوم ده بیا مونږ ملټیپلیکیټیو انورس معلومولی شو. نو دا یو اگزامپل مونږ اوس تیری چې A یو میټرکس دی پای کې دا څه ایلیمنټس دي د دې به مونږ ډیټرمیننټ معلومو. نو د ډیټرمیننټ معلومولو طریقه وا دا وه چې تاسو ته مې دا به 10 سره ملټیپلای کې یعنی 4 به ملټیپلای کې 1 سره او دا به چې کوم ده بیا 10 سره ملټیپلای کې خو منځ کې به ماینس ساین دا به یاد ساتئ دلته دا ماینس ساین دی او دا به 10 سره ملټیپلای کې نو -2 ملټیپلای -2 نو A ډیټرمیننټ از ایکوال ټو دا به شي 4 ماینس دلته کې دا په خپل ځای راغی دننه چې دا ماینس ماینس سره ملټیپلای شي نو پلس 4 به ترې راشي 2 2 0 4 اوس دا 4 چې کوم دا مونږ داسې لیکلی شي چې 4 ماینس 4 نو د ډی ډیټرمیننټ مونږ سره 0 راغی یعنی A ډیټرمیننټ چې کوم دا هغه 0 راغی نو مونږ وایو چې دا کوم میټرکس دی دی ته سینګولر میټرکس وایي. چې کله تاسو سره د یو میټرکس ډیټرمیننټ 0 راشي نو هغه ته به بیا مونږ وایو چې دا سینګولر میټرکس دی. یو بل اگزامپل چې کوم دا هغه مونږ واستو چې A یو میټرکس دی په هغې کې څه ایلیمنټس دي 7 5 17 -12 دا یو میټرکس دی. د دې به مونږ ډیټرمیننټ والو نو A ډیټرمیننټ چې کوم دا هغه به شي 7 له به تاسو په 12 کې ضرب ورکړئ یعنی کراس ملټیپلیکیشن به کوئ داسې کراس به جوړوئ نو اول به دې دواړو له ملټیپلای وکړئ نو 7 ملټیپلای -12 دا شو او بیا ماینس 5 ملټیپلای بای 17 نو دا به شي چې 7 له مونږ په 12 کې ضرب ورکو نو د دې نه راځي -84 لکه دا ماینس ساین دی سره بیا ماینس ته فارمولې دی او 5 له چې کله مونږ په 7 کې ضرب ورکو بلکې په 17 کې دی له مونږ ضرب ورکو دا به شي 85 نو -84 او -85 نه چې کوم دا راځي -169 نو مونږ وکتل چې ډیټرمیننټ مونږ سره د 0 نه علاوه راغی یعنی نیګیټیو یو ویلیو رااله A ډیټرمیننټ مونږ سره -169 کم چې د 0 نه دی برابر not equal to 0 نو بیا دا میټرکس ته مونږ وایو چې دا نان سینګولر میټرکس دی.